नमस्ते प्रणाम। हम सबके छोट भाई बनी तो कैसन बजा रहो सब। उम्मीद करता नहीं भाई हमारे सब बढ़िया होगी और मस्त होगी, अपना लाइफ में बढ़िया रहे और मस्त रहे भाई। तो चल आज के वीडियो में स्वागत बा। और जो भाई चैनल बनाया हुई सब्सक्राइब कर ले ताकि जब भी वीडियो बनाई तो पास वीडियो हमारे पहुंच जाए। भाई हमार आज बात कर रहे बानी अपनी सरकार के बारे में, ठीक बा। ससुराई कितना गर्मी छुटा रहे, अपना सरकार के बारे में बात कर रहे बानी। मतलब गाना इतना अच्छा अच्छा होता अपने सरकार के, तब सुनला के बाद एकदम मिजाज एकदम भाई हमारे समझते हुआ जा क्या कहा जाती, ठीक बा। तो गाना इतना अच्छा ही बढ़िया भौजी लेंगे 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 ऐसे मतलब गाना बा, ठीक बा। गाना बहुत अच्छा बा। अभी शायद हमारा पता चल रहा 3-4 मिलियन पार कर गई बा गाना, बताइए 3-4 मिलियन पार कर गई बा गाना। वो 2 दिन के अंदर में, ठीक बा। बाप रे बाप, एने गाना वाला पहुंच सिंह तो पता ना चल रहा कहाँ गुल कहाँ ना। 1 मिलियन ना भागे रे दादा, 3-4 दिन में 1 मिलियन 2 मिलियन ना जाला, तब हम क्या करी। लेकिन अपना सरकार के गाना कोनो आ जाए, ठीक बा। ट्रेनिंग में तो पहुंचा ही बा, ट्रेनिंग में ना पहुंची तो 3-4 मिलियन तो ऐसे ही मतलब 1-2 दिन में पार हो जाला। वो कोनो नया बड़ बात नहीं है, ठीक बा। हर रोज होते रहेला। लेकिन अपन सरकार के एकदम भाई हमार शूटिंग हो रहा बा। ब्लास्ट गाना ब्लास्ट गाना के शूटिंग हो रहा बा एकदम। देखते जाइए पोस्टर भैया के लुक देखते जरूर एकदम मतलब भाई हमार कैमरा वैमरा लागल बा और भैया बैठल बड़न मतलब एकदम रंगदारी वाला गाना आ रहल बा। हाँ विनोद रंगदारी वाला गाना आ रहल बा हमने के बीचा में, ठीक बा। तो ऐसे प्यार से बात बनल रहे अपना सरकार को कि रोज गाना लेके आवत रहस। मतलब शूटिंग जो हो रहल बा देखते जाई सरकार के जो शूटिंग हो रहल बा। अब अपने लिए अंदाजा लगा लेवे के बा, ठीक बा, कि कैसन गाना आई। लेकिन दबंगई वाला गाना बा। खास करके ये बात में भाई हमार की मतलब अपने सरकार के एक तो गाना ही रहे, ठीक बा। बहुत मतलब अच्छा गाना एकदम। हाँ गर्मी के मौसम में गाना बहुत अच्छा ही रहे। साल भर गाना का हो कोको कोला करके गाना रहे, राजा छूटा था पसीना गर्मी होला ऐसे करके गाना रहे। हाँ ये गाना रहे, राजा छूटा था पसीना गर्मी होला राजा जाई बाजारे ले ले आई एगो कोको कोला। हाँ तो ये गाना ही रहे। शायद भैया का अपना पता चल रहा कि 400 मिलियन पार। हाँ 400 मिलियन पार अपने सरकार के गाना भागो सो रे दादा बवाले होके वाला बात। 400 मिलियन पार, यहाँ 2-4 मिलियन में दम छूट जाता सबनी के। वाला पहुंच के तो हाँ मतलब 4-5 मिलियन चल जाला, ठीक बा। लेकिन 400 मिलियन 1 2 3 4 हाँ 400 मिलियन पार। अब मतलब 500 मिलियन पार हो जाओ अपने सरकार के गाना। इतना मतलब बेहतरीन गाना बा, इतना मतलब। हाँ सरकार के एक पोस्टर रिलीज भइल बा, देखा नहीं जा जो उनका शूटिंग के समय के है, ठीक बा। तो शूटिंग हो रहा भैया के अब बहुत जल्दी आवे वाला बगाना। और वीडियो ना ये कल वीडियो सॉन्ग आई अपन सरकार के। हाँ जगह खाली, ठीक बा। सरकार एंट्री मार रहे हैं भाई हमार। तो बाकी ये बतावे खातिर रही कि अपने सरकार के गाना आ रहा बा बहुत जल्दी हमके बीचा में। तो प्यार से भरपूर देवे के बा, ठीक बा। जबरदस्त गाना एकदम बवाल। हाँ बवाल गाना आ रहा बा, ठीक बा। बाकी चलता नहीं मिला फिर अगला वीडियो में और लेकर कुछ अलग अंदाज में चलता नहीं भाई। पाला के नमस्ते।